नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के गाना जो कि हिंदी गाना सोनी म्यूजिक के यूट्यूब चैनल पर जो कि आप लोग के किस दिन और किस समय देखे के मिली, आप लोग के फुल्ली जानकारी इस वीडियो के माध्यम से बतावे जा बानी। तो उससे पहले आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमने के चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी जो कि हिंदी गाना आप लोग के सोनी म्यूजिक पर सुने के और देखे के मिली, जो गाना के नाम बा लड़की पटाना। तो गाना के नाम बा लड़की पटाना, जो कि आप लोग पोस्टर स्क्रीन पर देख सकत बानी। खेसारी लाल यादव जी और एगो विदेशी हीरोइनी के साथ ही पोस्टर बा, फोटो बा। तो आप लोग के जो कि लड़की पटाना जो कि सोनी म्यूजिक के यूट्यूब पर गाना सुने के और देखे के, जो कि गाना हिंदी बा। तो 31 अगस्त 2020 के, यानी 31 अगस्त के 2020 के आप लोग के सोनी म्यूजिक के यूट्यूब चैनल पर खेसारी लाल यादव जी के गाना हिंदी गाना सुने के और देखे के मिली, जो कि गाना के नाम बा लड़की पटाना। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बतलाए। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।